आज के हमार कहानी के आधार हा जरूरत से ज्यादा बड़ महत्वाकांक्षा। कुछ कर गुजरे के, कुछ हासिल करे की महत्वाकांक्षा धरती पर पैदा होखे वाला लगभग हर प्राणी के अंदर उफान मारेला। अच्छाई के रास्ता पे चल के अगर केहू अपन महत्वाकांक्षा के पूरा करेला त ऐसे सफल व्यक्ति के इस धरती पर कौनो मुकाबला नहीं खे। लेकिन अगर अपन उच्च महत्वाकांक्षा के हासिल करे के खातिर केहू खून बहावे पे उतर आए त ऐसन व्यक्ति के अंत भयानक होखेला। तोहरा के काला केला बॉस हमनी दोनों के एक साथ काहे बुलोले हुई हैं? परेशान काहे होकर तारा भाई? बॉस के पास ही तो जा रहल बानी, अब वहीं पता चल जाई। और भाई राजू कैसन बाड़ा? घर में सब ठीक? जी साहब, सब अच्छा बड़े। तू हो ना रविश, कितना बार समझोले बानी हम तोहरा के कि चपरासी, लिफ्टमैन, हाउसकीपिंग वाला से बात मत की हल करा। तोहर स्टैंडर्ड से मैच ना होखेला। ऊ और हमनी दोनों ही इंसान ही समर, और हमनी दोनों ही आपन अपन काम कर रहल बानी। यही से हमनी हर इंसान के आदर सम्मान करे के चाहिए। आदर सम्मान तनी अपन भाषा तो देखा, गांव के कोनो गंवार जैसन लग रहल बा। हाँ बॉस, आप बुलोनी? यस यस माय बॉय, कम इन, अंदर आवा। समर भी आइल बना? यस यस सर, आई एम ऑल्सो इन सर। गुड, आवा बैठा। का बात बा सर, आज आप कुछ सीरियस लग रहा बानी? जिंदगी में कब्बो कब्बो कुछ फैसला लेवे में बहुत मुश्किल होखेला, और हमहू यह मुश्किल वक्त से गुजर रहल बानी। यही से तोहरा के सीरियस दिखाई दे रहल बानी। खैर, आज हम कंपनी के जिम्मेदारी से फ्री होके के फैसला ले बानी, और ये थोड़ सा समय में तू दोनों ही कंपनी के खातिर बहुत कुछ कैले बाड़ा। यही से केहू नए इंसान के हायर करे के बजाय सोचनी कि तू दोनों में से केहू एक के ही कंपनी के सीईओ बना दिया जाओ। लेकिन तू दोनों में से केहू एक के चुनाव करब हमार खातिर बहुत मुश्किल बा, लेकिन केहू एक के ही चुनाव करब जरूरी बा। लागता भगवान हमार सुन ले बानी। हम उम्र और तजुर्बा दोनों में ही रविश से बड़ा बानी। हम ही सीईओ बनब। कल नया सीईओ के ऑफिशियल इंफॉर्मेशन सब जगह दे दिया जाई। त कल से बलराज ग्रुप ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के नया सीईओ हुई रविश। इतना साल ही कंपनी के जौना पोजीशन के खातिर देनी, वो पोजीशन इतना आसानी से अपना हाथ से हम चाह न दे सके नहीं। चाहे एकरा खातिर हमरा रविश के जान ही काहे न लेवे के पड़े। कॉन्ग्रेचुलेशन सीईओ सर। अरे का भाई, वैसे सच कहीं तई पोस्ट हमरा के ना तहरा के मिले के चाहत रहे। तब पोस्ट हमरा के दे दा। अरे मजाक कर रहल बनी। चला सेलिब्रेट करल जाओ, आज के पार्टी हमार तरफ से। अरे मगर ये अचानक हमार गाड़ी? आजकल लाइफ में बहुत कुछ अचानक हो रहल बा। तू सीईओ भी तो अचानक ही बन गईला, तई पार्टी अचानक काहे ना हो सकेली। आज सिर्फ तू और हम और हमार याच जैसन दोस्त के मन। चला यूनो समर, जैसन उथल पुथल इस समंदर में आज हो रहल बा, वैसने उथल पुथल आज हमरा में भी हो रहल बा। ई पोजीशन पे तो हमरा के पहुंचे के ही रहल, मगर ई सब इतना जल्दी हो जाई ई ना सोचले रहनी।
वक्त हमार किस्मत बदल देलस यार। और हमार किस्मत पलट देलस। ई सब जौन तोहरा के मिलल बना रविश, ऊ हमार किस्मत में रहल। तू हमार किस्मत छीन ले बड़ा। समर कहल का चाहता रहा? अब हम कुछ कहल ना चाहता नहीं रविश, अब करल चाहता नहीं, और ऊ हम करके ही रहा। समर तू कुछ अजीब रिएक्ट कर रहल बड़ा। हमरा के लागता कि हमने के यहाँ से जाके चाहिए। हमनी ना, सिर्फ तू जइबा ई दुनिया से दूर, हमेशा हमेशा के खातिर। ई का बकवासा समर, हम तुम्हारी घटिया मजाक के ना झेल सके। नहीं, वापस चला। इंटरनेशनल कंपटीशन में सेकंड पोजीशन आयल रहा हमारा। समर के अति महत्वाकांक्षा रवि के खुशी तो छीनी लेलस, वहीं ओकरा मार के ओकर यमदूत भी बन गई। हर केहू के साथे प्यार से व्यवहार करे वाला रविश के मौत ऐसन हुई ई केहू तका खुद रविश भी ना सोचले रहल। ऊ अब मर चुकल रहल। हर जगह तलाश लेनी सर, रविश के कहीं कुछो पता न चल रहा बा। लागत सीईओ के पोस्ट मिले के पता चलत ही वो अपन असली रंग दिखाव शुरू कर देले बा। कहीं कोनो 5 स्टार होटल के रूम में पड़ल हुई शराब पी के। खैर, वक्त के शायद यही मंजूर रहल कि सीईओ रविश ना तू बना। आर यू श्योर सर? तो के हमार फैसले पे कोनो शक बा? ना सर, बिल्कुल ना। हमार कहे के मतलब रहल कि कल तक के वेट कर लिहल जाओ। वक्त और बिजनेस केहू खातिर ना ठहरेला समर। अनाउंसमेंट कल के लिए टाल दा और तैयारी करा। जी सर, थैंक यू। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ओम। प्रभु के एक शली आइल बा, प्रभु के एक शली आइल बा तोहरा के हमार पास। उनकरा भी न्याय चाहिए, तोहरा के भी न्याय चाहिए। मिली, न्याय मिली। ओम फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम फट। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे। ओम फट। जा बालक, न्याय करा। न्याय मिलत ही वापस अपना दुनिया में चल जइहा। देखा जॉनी, ई हमार प्रमोशन डे हा। सब कुछ बहुत बढ़िया होके के चाहिए, कुछ एवरेज ना होके के चाहिए, समझला? सीईओ के अनाउंसमेंट हाई, सीईओ के। हाँ ठीक बा, रखा। रविश, वो यहां कैसे आ सकेला? ई ना हो सकेला, ई ना हो सकेला। हैरान बड़ा कि हम यही जा कैसे आ गई नहीं। हाँ, तू तो मर चुकल बड़ा। फिर मरे मारे के हक तोहरा पास नहीं खे।
ऊपर वाले के पास उहे ऊपर वाला हमरा से कहले बा कि सिर्फ हमार ही वक्त पूरा ना भइल बा, हमार दुश्मन दोस्त के भी वक्त पूरा हो चुकल बा, जे तोहरा के अपना स्वार्थ भरल महत्वाकांक्षा के चला जान से मार देहलस। हमार परिवार के बारे में जरा सा भी ना सोचला तू। रविश देखा, हम तोरा साथे गलत कले बानी। काहे कि हम गलत आदमी बानी यार, पर तू तो सही बड़ा ना, अच्छा इंसान बड़ा यार। हम तोरा परिवार के बारे में ना सोचनी, पर तू तो हमारे परिवार के बारे में सोचा। माफ कर दा भाई, माफ कर दा। हम माफी देवे वापस ना आइल बानी, तोहरा के अपना साथ ले जाए आइल बानी। चला ना, ई ना हो सकेला। हम कहीं भी ना जाए, हम सीईओ बन चुकल बानी, हम कहीं ना जाए। भागत कहाँ बड़ा आस्तीन के सांप, तहार फन कुचले के खातिर ही तो आइल बानी। लालच, जलन और स्वार्थ से भरल सारा महत्वाकांक्षा हमेशा से बुरी हो खिली। ऐसन महत्वाकांक्षा में अक्सर खून की नदी बहली। अगर आपके दिल में भी साम दाम दंड भेद के नीति के अपना के आगे बढ़े के महत्वाकांक्षा बा, तो ओकरा त्याग दा, वरना आघोरी कब्बो भी न्याय करवा सकेला। ई दुनिया में हर चीज भोगे खातिर बनल बा, लेकिन कुछ चीज के सुख भोगे के खातिर इंसान ई छोट सा जिस्म में खुद बड़ा लालच पाल लेवेला। वो भूल जावेला कि लालच एगो बुरी बला बा, बहुत ही बुरी बला। भाई, हमार पटवारी से बात भइल रहे, उस सरकारी सड़क के नक्शा दिखोले बा हमरा के। अरे कोनो काम के भी बात पता चलल कि सब फुसकी बम निकलल? फुसकी बम ना भाई, हाथ गोला निकलले बानी, उहो बहुत बड़ वाला। सरकारी सड़क गांव के आखिरी कोना पर जौन दयाचंद रहेले ना, ओकरा जमीन से निकल रहल बा। और इतना ही ना भाई, ओकर जमीन के लगभग 10 एकड़ हिस्सा इंडस्ट्रियल कॉरिडोर में आवे वाला बा। दयाचंद के पोता तो शहर में रहेला ना? हाँ भाई, एकर मतलब अगर हम ओकर जमीन अभी खरीद लेहब त हम जिंदगी भर ऐसे रह सकेनी। हाँ भाई, बिल्कुल यह बात बा। बतावा फिर का करल जाव आगे? ई तब ध्यानचंद ही बताई कि आगे का करे के बा। देखा बुढ़ऊ, हर पांव कब्र में लटकल बा, यही से कहा था नी, ये जमीन जायदाद से मोह त्याग के ये कागजात पे दस्तखत कर दा, अपना जमीन हमरा नाम कर दा। और अगर तहरा के डर सता रहल बा कि हमनी तोहरा से फ्री के रेवाड़िया लेहब, त तनाव मुक्त हो जा। तोहरा जमीन के जितना बनेला ओकरा पाई पाई तोहरा के मिल जाई, और अपना मरे तक ना ऐस के साथ ही घरे में रहिया, तो कुछ ना कही तोहरा के। किसान के लिए ओकर जमीन माँ हो खेली, और माँ के सौदा ना कल जाला। जा सकेला तू, दरवाजा सामने है। काका, बूढ़ हड्डियन के जवान खून के तरह कड़के के ना चाही, हड्डी टूटे के डर रहेला। अभी अपना डायलॉग बाजी बंद करा और चुपचाप दस्तखत करा। भैया, ये आप लोग काका से ऐसे कैसे बात कर रहल बानी? अगर ये अपना जमीन ना बेचल चाहता रहे तो हमने के इनके फैसला के रिस्पेक्ट करे के चाहिए। हमार ख्याल से हमने के यहाँ से चले के चाहिए। छोटे, अपन ख्याल अपना पास ही रखा, शहर में गुजर बसर के काम आई। हम यहाँ खेत में हल चला के तहार शहर का खर्चा पूरा ना करेनी, लट के जोर पे काम करके करेनी। यही से अपन ख्याल अपने पास रखा, दस्तखत देकर पॉप भी करी। अरे ओ बड़ू, कर दाई खेत हमनी के नाम, वरना तहार उंगली के निशान लेके हम तहरा जिंदा ही जमीन के अंदर गाड़ दे। जौन करे के हक कर ला,
मगर कोनो भी कीमत पे हमें जमीन न बेचा। मर जाइबा तो ये सब छाती पे लेके जाइबा का? छाती पे बेशक न जाई, मगर मरला के बाद ये बात के खुशी होगी कि हमार जमीन हमार ही छाती पे बा। भैया भैया ये का कर रहा बनी आप? मर जाई। अरे भाई सुना, भाई रुका, भाई रुका। भैया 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 छोड़ दे करा के, ये गलत था। सही गलत के परिभाषा हमार आगे ना चलेला छोटे। हमने जोन करे नी वो है सही होकेला, और सब्र रखा। हमने एकरा के मारे ही जा रहल बानी। तीनों भाई पे उनकर लालच सिर चढ़ के बोलत रहल। उनके लालच के आगे अब इंसानी जिंदगी के कोनो मोल न रहल। लेकिन बूढ़ा भी जीवट रहल। ओकर चेहरा पे मौत के खौफ के जगह हंसी तैरत रहली। भरी बारिश में छाता के आड़ में नेत्रपाल बूढ़ा के अंगूठा साफ कैलस और सारा कागजात पे ओकर अंगूठा के छाप ले लेलस। हम वापस आई, हम वापस जरूर आए। हमार जमीन हमारी छाती पे रही। भाई आज शराब के हर घूट के साथे दयाचंद के याद आवत रहली। पिछला साल जब ओकर जमीन हथियौले रहनी ना, वो समय यह मौसम रहल। साला का बोलत रहल? हमार जमीन हमारी छाती पे रही। केहू के मार भी दी और ओकर मजाक भिड़ावनी। कितना क्रूर बानी आप लोग। ए जीवन एको जंगल के जैसे ना छोटे, जहाँ शेर हमेशा कमजोर के खावेला और कब्बो भी एकर खेत ना जतावेला। तो हर सोच के सुई बेकार में ही एक जगह पे अटकल बा छोटे। आगे बढ़ा आगे। पर भाई मरल हड्डी एगो बात और बोले रहल। हम वापस आई, हम वापस आई, हम वापस जरूर आई। अगर वो सच में आ गई था। अरे भाई अब वहीं तो तू एक पैग लगोले बड़ा, और तू कैसन बैकल बैकल बात करे लगला? हाँ, दारू पिया आराम से। हमारा लोग कब वापस ना आवेले। लेकिन सोचा अगर वो वाकई में वापस आ गई था तो हर बुराई के खत्म कर दी। जैसे भगवान राम रावण के मार के कैले रहले। कहले रहनी ना कि हम वापस आई। हम आ गए बानी तू सबके लेवे। ना ना ई ना हो सकेला। पर ई तो मर चुकल बना भाई। जान बचावे के हाथ भागा। हमरा के माफ करा बाबा, हमरा से गलती हो गई। हम आपके पूरा जमीन आपके वापस कर दे। हम आपके और 10 एकड़ जमीन दे दे। बस हमरा के मारी ना। मौत सामने देख के तोरा जैसा सारा लालची घोर इंसान मौत के भी पैसा से खरीदे के कोशिश करेले। पगला, इस सौदा देवे से पहले एक बार ई तो सोच लेवे के रहल, जमीन के ई मरल आदमी अब का करी? बोला का करी? तारा हमरा से डरे के जरूरत ना है बेटा। तू भला इंसान बड़ा। कुछ दिन में हमार पोता दिल्ली से यहाँ आवे वाला बा। हमार जमीन ओकरा नाम चढ़ा दा, वरना हमार जमीन हमार छाती पे ही रही। समझ रहा बड़ा ना बेटा? जरूरत से ज्यादा हासिल करे के चाहत लालच के जन्म देवेली, और लालच बुराई के, और बुराई के नाश हो खब हमेशा तय रहेला।